आप नू क्यां तै बोलो हो? तो और के बोलूं, रक्षाबंधन का त्योहार खातर भाण भाई का होणा जरूरी होया करे। अर तू भूल गई के तेरा भाई है कोनी? आज तो पिटाई पिटाई करी है, अर आगे टुकड़े टुकड़े करके आंगण में गाड़ दूंगी, सोच लिए। भाई, मन्नै मेरी भाभी के गेल्या घरां कोई ओपरा माणस देख्या है। अरे अमित, किसी बात करण लाग रहा है? सुनो जी। हाँ, बोल। मैं नू कहवै थी, मन्नै थोड़े से रुपये चाहिए। रुपये? किस बात के रुपये? तू के करेगी रुपयां का? वो रक्षाबंधन का त्योहार आण वाला सै, तो मैं नू सोच रही थी अक एक नया सूट सिमा लूं अर कुछ रुपयां की राखी अर मिठाई ले आऊंगी। तेरा दिमाग में खराबी है के? तू खुद पागल है, हमने पागल बना रही है। क्यों जी, नू क्यों कहो हो? तू राखी की बात करे, नया सूट सिमाण की बात करे, रक्षाबंधन का त्योहार मनाण की बात करण लाग रही। एक बार खुद कानी गौर तै तो देख ले। राखी बांधण खातर एक भाई की कलाई चाहिए है, अर तेरा कोई भाई सै ए कोनी। कोई ना जी, के हो गया मेरा सगा भाई ना है तो? कोई तो इसा होगा जिसके भाण ना होगी, मैं उसके राखी बांध दूंगी। हाँ, सब तेरी बाट में बैठे हैं, लाग रही बकवास करने। तेरे पे कौन पूंछी बंधवावेगा? निरभाग लुगाई सै तू, जामते अपने भाई ने खागी। इब जिसका पूंछी बंधेगी उसका बेरा ना के होवेगा? नू क्यों बोलो हो जी? थारे ये बोल सीधे कालजे में लागे है। भला मैं क्यों अपने भाई ने खाऊं थी? मैं तो सदा ही अपने भाई के प्यार ने तरसी हूँ। मन्ने ही बेरा है, बिन भाई की भाण होण का के दुख होवे है। मैं झूठ बोल रहा हूँ के? तू ही बता, तेरा जन्म होते ही तेरा भाई राम ने प्यारा होया कि नहीं होया? हाँ, राम ने प्यारा हो गया था, पर इसमें मेरी के गलती सै? भला इसी कौन भाण होगी जो अपने भाई की जान लेना चाहती होगी? तेरी गलती या है, तू निर्भाग लुगाई सै, जड़े भी तेरे मनुष्य पैर पड़ जाए ना, उड़ै ही नुकसान होना शुरू हो जाए है। सारी उम्र बस मन्ने ही कोसे जाइयो। नू ना, अक बिना भाई की भाण है, तो कदे इसने प्यार ते भी बोल ल्यां। काम सैं तेरे प्यार ते बोलण आले, एक काम भी ढंग ते करे है तू? तेरा तो वो काम हो रहा है, फूहड़ चाले सारा घर हाले। गलती मेरी है जी, मैंने आप पे थोड़े से रुपये के मांग लिए, आप तो मेरे ते सुनाण लाग गए। हाँ, कोनी मेरे धोरै पीसे तेरे खातर, जा। बस कर ले ड्रामे शुरू, और कोई काम तो आवे कोनी, आंसू बहा दिए। हाय तमन्ना। कै दिन हो गए सिर धोए? माँ, 7-8 दिन तो हो ही गए। फिर धो ले ना इसने, देखिए कितना खोरा हो रहा है, सब उंडे पापड़ से हो रहे हैं। माँ, मेरे पे ना धोवे, नू करिए, तू ये धो दिए। बेटी, नू ना करया कर, इब तू बालक ना रह रही, सुवासण हो रही सै, अर नू सुगली रहेगी तो भुंडी कोन लागेगी के? तो माँ, इब्बे कौन सा मन्ने देखण आवे सै? इब्बे तो मैं मेरे माँ बाबू धोरे हूँ। ए बेटी, के सदा ही म्हारे धोरे रहोगी? एक ना एक दिन तो तन्ने जाणा है अगले घर। माँ, थम मन्ने खुद तै दूर भेजण की बात ना करया करो, मैं थमने अच्छी ना लागती के? अच्छी क्यों ना लागती बेटी, बहुत अच्छी लागे है। साची बताऊं, तू तो मन्ने जनक ते भी प्यारी लागे है। फिर प्यारी लागू हूँ माँ, जब भी थम सदा मन्ने घर ते टपाण की बात करे जाओ हो। तमन्ना, बेटी ने पराया धन नू ए ना कहवै। बेटी ने अपने माँ बाप छोड़ के अर दूसरे घर जाणा पड़े है, ज्यां तै कहवै है। अर या सच्चाई है, तू भी एक दिन हमने छोड़ के जाओगी दूसरे घर। ना माँ, मेरा जी ना करता थमने छोड़ के जाण का। बेटी, जी तो किसे का भी ना करे, पर जाणा सब ने पड़े है। ठीक सै माँ, इब तू इसी इसी बात करके ना मेरा दिमाग खराब मत ना करे। जब जाणा होगा ना, जब देखी जाओगी। इब छोड़ इन बातां ने। अच्छा तो चाल, नू कर, तू तो आलकस की भरी पड़ी सै। चाल तेरा सिर धोऊंगी अर नहा भी लिए, गरम पाणी कर राख्या है। अच्छा तो चाल, तू के माने सै, छोड़ दे इबे, इब भी गैल लाग रही इनके, इब तो धोणे ही हैं। रोज धोया कर इस सिर ने, सोहणे बाल हो जाएंगे। रोज कोई कोनी धोवे। भाभी, भाभी। हाँ देवर। के बात, क्यों उदास लागे है? कुछ ना, तू बता के कहवे था? अच्छा, ये दिन भी आ गए के जब तू मेरे ते बात लुकोगी? इसी तो कोई खास बात कोनी, तू बता। चल छोड़ भाभी, वो भी तेरे गैल तो रोज कलेश होया रहे है, आज भी कह दिया होगा किसी ने कुछ। जब देवर तन्ने सब कुछ बेरा ही है, तो क्यूँ बात नै कह के मेरा दर्द नै दुगना करया करै? भाभी, मैं घर में छोटा जरूर हूँ सारां तै, पर तेरे दुख दर्द नै समझूँ हूँ। मन्नै बेरा है, घर में कोई तेरा हालचाल पूछणिया तो सै कोनी, जै मारी पूछ लूँ हूँ मैं तो। छोड़ इन सब बातां नै, तू बता के कहवै था? भाभी, नू बता, तेरे धोरै किमे रुपये पड़े हैं के? ना देवर, मेरे धोरै तो कोनी। मैं तो खुद तेरे भाई पै मांगू थी। भाभी, तेल घलवाणा था बाइक में, ज्यां खातर मांगै था मैं तो। माँ पै मिल जांगे, माँ धोरै मांग लो। माँ धोरै रुपये तो मिल जांगे, पर रुपयां की गेल्यां चार और सुणावैगी। क्यों? क्यों के? काल 200 रुपये लेके गया था माँ तै तेल खातर। जब काल तेल घलवाया ही था, फिर एक दिन में खत्म हो गया? ए भाभी, मेरा दोस्त मांग ले गया बाइक, उसने सारा तेल खत्म कर दिया बाइक का। जै माँ नै बेरा पाटैगा ना इस बात का, ना तो माँ तन्नै छोड़ेगी अर ना तेरे उस दोस्त नै। जब तो भाभी तेरे पै रुपये मांगू हूँ। देवर, जै मेरे धोरै होते तो सच्ची में दे देती, पर मेरे धोरै 1 रुपया भी कोना। हाँ, वो तो बेरा है भाभी मन्नै, जै तेरे धोरै रुपये होते तो तू नाटती कोनी। हाँ देवर। चल कोई ना, भाई आवैगा ना खेत में तै, उस पै ले लूँगा फिर। हाँ, ठीक सै देवर। मैं थोड़ी देर जाके नींद काढूँ इतने। रोटी तो खा ले पहले, हाँ, फेर सो जी रोटी खा के। ना भाभी, इब भूख कोनी, भूख लागेगी जब आप खा लूँगा मैं। ठीक सै। बेटा, ज्वार में पाणी दे दिया था के? ना बाबू, इब्बे तो ना दिया है। दे दे बेटा, इसमें किमे ऊपर ना आ जाए। बाबू, मैं तो राम की बाट देखूँ हूँ, दिखायो बरस जा तो पाणी देण की टाल हो जाएगी। अरे राम तो जितना बरसना था उतना बरस लिया, इब कोई नहीं बरसै यो, उसमें पाणी हला दे। बाबू, इसका को बेरा ना, कदे मैं पाणी लगाऊँ, हाँ राम बरस जा, बेरा कोनी इसका। फेर वा घणा पाणी तै ज्वार भी खराब हो जाएगी। जै मारी देखूँ हूँ बाट, बरस जा तो यो। ठीक सै बेटा, न्यू करे, 2 दिन और बाट देख ले, जै राम बरस जा तो ठीक सै, ना फेर पाणी लगा दिए ज्वार में, घणा लेट करण की जरूरत ना सै। ठीक सै बाबू, 2 दिन पाछै लगा दूंगा पाणी फेर, जै राम ना बरस्या तो। चल ठीक सै, न्यू करे, इब खेत में तो आए रहे सां, दो रोटी काट ले चाल, सांझ नै ना आणा पड़ेगा फेर। ठीक सै तो बाबू, चाल। चाल। भाभी, मेरे कपड़े दिए जिनकै तन्नै काल प्रेस करी थी। तमन्ना, मैंने तो काल कोई भी कपड़ा प्रेस ना करी। क्यों? क्यों ना करी? तू के सारा दिन बोए बणावै थी? तमन्ना, दिन में 70 काम हो जाए मन्नै, अर काल तो मेरे टेम में ना लाग्या, अर किसी का भी कपड़ा का प्रेस ना होई काल तो। नू थोड़ी ना तेरा तेरा कपड़ा छोड़ दिया हो मन्नै। रहण दे भाभी, असली बात क्यों ना बताती? तू हो रही है कामचोर, अर मेरा तो कोई काम तू टेम पे करती ही ना। ना तमन्ना, इसा कुछ ना है, तू गलत समझे है मन्नै। मैं तन्नै जमा सही समझू हूँ। रुक, तू नू ना मानै, माँ नै बताऊँ हूँ। माँ, ए माँ, माँ ए। क्या हो गया बेटी? देखिए, मेरे लत्त्यां कै प्रेस ना करी भाभी नै, अर ऊपर तै फालतू बोलै है। अच्छा, उसकी इतनी हिम्मत? चल, मैं बताऊंगी। आए, ए चुड़ैल, के बोली तू छोरी नै? तेरी हिम्मत कुकर होगी इसनै बोलण की? माँ, मैंने तो किमे गलत कही कोनी तमन्ना तै। तू के कदे गलत बोलै है? तू तो शिष्टाचार की पुजारण है। तमन्ना, मैंने तेरे तै न्यू तो कही थी कि मैंने तेरे लत्तां कै प्रेस ना करी। हाँ तो क्यों कोनी करी? सारा दिन काम के है तन्नै? छोरी के दो लत्त्यां कै प्रेस ना कर सकदी तू? माँ, घर में के एक काम है, कदे यो करणा है, कदे यो करणा है, सारा दिन लागी रहूं मैं तो। हाँ तो न्यू लाग्या तो के हो है? माड़ी तावली तावली हाथ चला करे, सन्ने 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 लागी रहेगी। न्यू के काम चालै है, तावली तावली काम करया करे। और माँ, रोब इतना दिखावैगी, जण दुनिया तै न्यारा काम करती हो, एक काम करके राजी कोनी। ए, इब न्यू कर, घणी जबान चलाण की तो जरूरत कोनी। चुप चाली जाके छोरी के लत्त्यां का प्रेस कर दे, ना तो फेर जाणै है मन्नै। ठीक सै माँ, करूँ। ध्यान तै करिए, कदे जल्दबाजी में लत्त्यां नै फूक दे। कोनी फूकूं तमन्ना, मतना चिंता करा। तेरा के मन्नै भरोसा, कदे जलत की मारी फूक दे, जाण करके भी। आ गए श्याणा? हाँ, मैं तो आ गया। न्यू बता, रोटी बण रही सै के? रोटी बेरा ना, वा बहू के करण लाग रही है। कह तो थी रोटी बनाण की, पर न्यू बेरा ना कद सी बनावैगी, घणी आस्ते आस्ते काम करै है। फिर के सै, जिसी सासू थी उसी बहू आ गई। तेरे तै भी कदे तगाजा तै काम बण्या ना, our new ए वा सै। हाँ, मन्नै बहू जिसी ला रह्या है। तन्नै कदे रेल की ढाळ काम करया ना, खेत का सारी हाण मन्नै करया, डांगर ढोर का मन्नै करया, तेरे धोरै घर का काम था, इसमें भी सारा दिन लागी रह्या करती। हाँ, तेरी तो सारी उम्र मेरी बुराई करण में जावैगी, पर कर ले, कर ले, मेरा किमे ना बिगड़ना। हाँ, तेरा के घटै था? किसे बात की गौर करै तो किमे घटै। न्यू कर, रोटी घल गई होंगी, मेरी रोटी ल्या दे। मैं तो घेर में जा सूं, अपणी बहू पै मंगवा रोटी, मेरी ही बुराई करै अर मेरे पै रोटी घलवावै, न्यू ना चालै स्याणा। इसमें भी बेरा ना कद अकल आवैगी। किमे कह द्यो, बाळकां ज्यूं जब मुंह फुलाई बैठ ज्या सै। सुणो जी, एक बात कहूँ थारे तै? हाँ, बोल। देखियो, कदे फेर गुस्से में आ जाओ। अरे, तू बात सै वा बात बता ना। मैं न्यू कहवै थी, थम माँ नै अर तमन्ना नै थोड़ा समझा कोनी सको? बेफालतू में लड़े जावै मेरी गेल्यां। अच्छा, फिर तू अपने आप नै शांत राख लिया कर, जब वे लड़ै हैं तो कम तै कम लड़ाई तो ना बढ़ैगी आगे घर में। मैं कित की लड़ाकू लागूं हूँ आपनै? तेरी माँ नै अर तमन्ना नै बेड़ा ठा राख्या है लड़न का तो, कदे मेरी गेल्यां, कदे पड़ोसियां गेल्यां। जब उननै मैं किमे कहूंगा ना, तो वे तेरा ही खोट काढ देंगी। फिर उननै मैं के कहूंगा, तू ही बता। मतलब आप उननै कुछ ना कहो? मैं किसे नै कुछ ना कहूँ, मेरे खातर सारे बराबर हो, ना मैं उनमें कमी बता रह्या, ना तेरे में। मन्नै तो न्यू लागै है कि उननै कोई दुश्मनी है मेरे तै। अरे कां की दुश्मनी होवै थी? 4 साल हो लिए तन्नै आएड़ी नै, आज तक किमे कही है? कहण में के कसर छोड़ै है? ठीक सै, थम बात करके देखियो उन तै। ठीक सै, मैं कर लूंगा बात। जा इबे। ए तमन्ना, तू कित जा रही थी? बाबू, भाभी धोरै जा रही थी मैं। कुण सी भाभी धोरै? मनदीप की बहू धोरै। ए तो उसके धोरै के करण गई तू? बाबू, सूट सीमणा गेर कै आई हूँ, रक्षाबंधन आण लाग रही है ना। ए तेरे धोरै भी सूटां का घाटा सै के? बाबू, घणे सूट ना है मेरे पै। ए पाछै सी तो सिमवाया था मनदीप के ब्याह में। फिर बाबू, उननै तो 3-4 महीने हो गए। ए तो के रोज रोज नए नए सूट सिमवाया करै के? बाबू, यो तो मेरी माँ के नाम का है, हर एक सूट मेरा भाई भी सिमवावैगा मेरा। हद सै भाई इन छोरियां के आगै भी, चाहे इनके धोरै एक ट्रक भर के सूटां का हो, फिर भी तीज त्योहार पै सूट सिमावण का मौका ना छोड़ै ये। क्यों छोड़ै बाबू? सूट सिमाणा तो लुगाई छोरियां का जन्मसिद्ध अधिकार होवै है। ए ठीक सै बेटी, तू जित्ती र, मैं आ रह्या। हाँ, या हुई ना बात। न्यू कर बेटी, जा तेरी भाभी धोरै तै रोटी घलवा ल्या दे। उ तेरी माँ ताहीं कही थी, वा तो मुंह फुला के गई। बाबू, तन्नै किमे न किमे कही होगी मेरी माँ तै, बेरा है मन्नै। ए बेरा मन्नै भी सै, तू भी तेरी माँ की ए बेटी सै, उस्से की मेर ले सै। बाबू, मन्नै थम दोनवां का बेरा है, तू तो माँ तै किमे कहे बिना डटै कोनी, अर फिर माँ मुंह फुलाए बिना ना मानै। ए ठीक सै बेटी, तू न्यू कर जा, मेरी रोटी घलवा ल्या दे। ल्याऊं हूँ घाल के। घलवा ल्या बेटी तावळी सी, फिर मन्नै जाणा सै। तमन्ना, उरै आ एक बै। हाँ भाई। मन्नै एक बात साची साची बतावैगी? हाँ भाई, पूछ। तन्नै अर माँ नै पूनम तै किमे दिक्कत सै के? भाई, हमनै कोई दिक्कत कोन्या भाभी तै, दिक्कत सै उसकी हरकतां तै। क्यों? इसा वा के करै है? भाई, कोई भी काम ढंग तै ना करती वा, अर मेरा तो कती भी ना करती। अच्छा? और के मैं झूठ बोलूं हूँ? अर जै मेरा यकीन ना करता तो माँ तै पूछ लिए। ठीक सै। अर जै किमे काम करेगी, या तो उसमें लेट सेट करेगी, या फिर उसमें गड़बड़ी करेगी किमे न किमे। अच्छा, कोई ना, मिलजुल कर रह्या करो बेबे थम। भाई देख, काम ढंग तै ना करेगी ना, तो कही ही जावेगी। और के म्हारी खानदानी दुश्मनी है उसकी गेल्यां? ठीक सै, मैं उसनै भी कहूंगा, थोड़ा काम पे ध्यान रखेगी। इब तू उसनै कान भर के भेज्या है के आड़ै? ना, ना। ना, ना के करै है? सही सही बता, के के बोली है वा? बस न्यू ही कहवै थी, माँ अर तमन्ना लड़े जा मेरे गेल्यां। देख्या, फेर करै है ना लड़ाई आळे काम। जब मेरा छो उठ गया ना, तो इब्बे बता दूंगी उसनै। ना तमन्ना, तन्नै कुछ कहण की जरूरत ना है, जो कहणा सुणना होगा वो मैं आप कर ल्यूंगा। ठीक सै, समझा लिए उसनै। ठीक सै, समझा दूंगा। बाबू बाहर बैठे हैं रोटियां की बाट में, मैं उसनै घाल के दे आऊं हूँ। हाँ, जा दे आ। राम राम भाई योगी। भाई राम राम अमित। के करण लाग रहा है? कुछ ना, बस ठाली ही था। अच्छा, ठाली है के? फिर तन्नै एक काम दिवा दूं तो? भाई दिवा दे यार, मैं तो काम का भूखा हूँ। कोई ना, नू करिए, काल सुबह 8 बजे म्हारली गली में आ जाइए। के काम है उड़ै? काम वो म्हारली गली पक्की बणन लाग रही है, तो सरपंच ने एक मजदूर की जरूरत है। चलो भाई, ये तो बढ़िया है, गाम की गाम में काम मिल जाएगा। हाँ, याद करके टेम तै पहुंच जाइए। हाँ भाई, आ ल्यूंगा, चिंता ना करे। बहुत बहुत धन्यवाद तेरा। भाई, मैं तो घर तै निकल्या ही न्यू करूँ, कहीं ना कहीं को भलो करण खातर। आज तेरो कर दियो, काल और कहीं को करूँगा। ठीक सै, चालूं सूं मैं। ठीक सै भाई अमित। भाई जनक। हाँ, बोल। मैं न्यू कह था, 500 रुपये ले रहा है के? हाँ सै। वो चाहिए थे भाई मन्ने। किस में जावैं थे भाई? वो बाइक में तेल घलवाणा है। ओ भाई, एक बात बता, तू इतना बाइक ने क्यों हंडाया करे? हर दूसरे दिन तेरी बाइक का तेल खत्म हो जा। भाई, फालतू में थोड़ी हंडाऊं हूँ, जब किते जाऊं हूँ तो काम ते ही तो जाऊं हूँ। काम ने के हांडै भाई, कोई मिल चालै है के तेरी? भाई, देणे हो तो दे दे, इतने सवाल जवाब करण लाग जा है तू भी। न्यू सै, मैं बड़ा सूं, अर छोटा भाई ने समझाणे का मेरा फर्ज बणे सै, अर थोड़ी बहुत तो रोका टोकी करे सकूं हूँ। फिर भाई, इब तो खत्म होगी होगी रोका टोकी, इब तो रुपये दे दे। हाँ, रुक, देऊं सूं। ले, मौज कर। भाई, ये 500 ही है, कोई 5000 थोड़ी है जो मौज करूँगा। अरे, मेरे धोरे इतने है, 5000 होंगे जब 5000 भी देऊंगा। अच्छा, चलो कोई ना, देखांगे भाई। ठीक सै, जा। पूनम। हाँ माँ। तावली चली जा घेर में अर सारा काम निपटा के फिर आइए। हाँ माँ, चली जाऊंगी, बस 10 मिनट बाद। थोड़ा सा काम पड़ा है, वो और निपटा लूँ। 10 मिनट में के करेगी तू? के काम रह रहा है? माँ, थोड़े से बर्तन बच रहे हैं और स्लैब साफ करनी सै। अर यो काम 10 मिनट में कर देगी तू? सवेरे का तो तेरे पै बण्या कोनी, इब 10 मिनट में कर देगी तू। तो माँ, सवेरे की लाग रही हूँ, ठाली थोड़ी ना बैठी हूँ मैं। हाँ, सवेरे की के पकोड़े तले हैं, चाह बणा के देई है, चार रोटी घाल ले सै बस, यो एक काम सै सवेरे का। सही बात सै माँ, बहू का काम तो किसे ने ना दिखता, चाहे सवेरे तै सांझ तक लगी रहो। ओहो, मन्ने तो बेरा ए कोनी था अक बहू कमावणी सै, पर न्यू तो बता दे महाराणी, सारा दिन में काम के करे सै? दो पोई दो काख में, मोढा लोटै राख में। ठीक सै माँ, मैं तो किम्मे ना करती, पर एक दिन थम मेरे आला काम करके तो देखो, बेरा तो जब्बे पाटेगा मैं के काम करूँ और के ना। इस बात का तो मन्ने बेरा ही कोनी था अक तेरे आया पाछे इस घर में काम होया है। म्हारे तो किमे काम ए कोनी था, हम तो मांग के ले आया करदे अर खा लिया करदे। माँ, के बात करण लाग रही हो? इसा तो मैंने किम्मे ना कह्या, और थम इतनी देर मेरी गेल लड़ाई करण लाग रही, इतनी देर में तो मैं काम निपटा के चली भी जाती घेर में। मैं तो इब आई तेरे काम की कहण ने, इसी काम निपटाण आली होंदी ना, तो सड़ सड़ करके रे मेरा बिना कहे घेर में चली जावे, इब ना तो घेर का करके उल्टी आ जाए तू। माँ, मन्ने के बेरा था घेर का काम भी बच रहा सै, मेरी ओड़ का तो बस यो ही काम था। मन्ने तो न्यू सोची थमने और बाबू ने कर दिया होगा घेर का काम, पर कोई बात नहीं, थमने बताई है तो इब चली जाऊंगी मैं। तू तो न्यू ए सोचे है कि हमारे सांस लिकड़ जां ना, जब तक मैं अर तेरा बाबू लागे रहवां, पर तेरी सोची ना बणे, काम करणा पड़ेगा, हम नौकर कोनी थारे। तो मैं कर ल्यूंगी, मैं के नाटूं हूँ काम ने। तो तू करे भी कोनी, तू नाटे भी कोनी, खेत में खड़ा डरेवा खाण खाण दे। माँ, थमने यो ही काम सै के सारी हाण मन्ने सुणाए जाओ हो। मन्ने तो और काम बतेरे सै, मेरे काम गिणवाण की जरूरत ना है, तेरे तै पहले आई थी मैं। इब तू न्यू कर, डिग ले आड़े तै, किमे कासण भांडा रह रहा हो, वो आगे पाछे कर लिए म्हारी बुआ। ठीक सै माँ, जाऊँ हूँ। अर सुणे, ठाण साम रहिए, भैंस ने नुहा के छाया में बांध के आइए, गोबर कर राख्या हो ताखला में घाल के धर के आइए, अर खळ जरूर भे के आइए, ना सांझ ने बाल्टी के मारेगी लात, दूध ना देगी कदे, पीवै मग्गे भर भर के ने। माँ, सारा ही काम पड़ा है के घेर का, थम कोनी गई के आज? ना, मैं कर आऊंगी, तू नहा ले महाराणी, धो ले अपना अर पीढ़े बैठ जा। माँ, मेरा वो मतलब ना था कहण का, कोई ना, जाऊँ मैं, आप चिंता ना करो। तावळ करके कर आइए काम, कदे ओड़े नाड़ हलाए जा, जुरळ जुरळ तेरी आदत सै। अर मैं अर तमन्ना जावां बटोड़े में, गोसे ल्यावां हां, अर तू इतने घेर का काम करके आगे आई पाइए। कोई बात ना माँ, थम आओगी जितने थमने सारा काम करया मिलेगा। हाँ, मन्ने बेरा सै जिसा करया मिलेगा काम, काम में तो करे तो फिर क्यां खातर रोले करने पड़े। एक काम करेगी, सौ सुणावेगी। गाम में तो आ गया, पर घर का तो ना बेरा। किस तै बुझूं रै, कोई दिख भी ना रहा। या भाण दिखे सै, इस तै बुझूं जाके। ए बेबे। हाँ भाई। मैं चीमना वास्ते आया सूं। अरे इस गांव में मेरी धर्म भाण सै, पर मैं आया इस गांव में कई साल में सूं, तो उनका घर भूल गया मैं। भाई, तू मेरे तै नाम बता, जब मन्ने बेरा होगा तो जरूर बताऊंगी तेरे तै। मेरी भाण का नाम तो पूजा सै, अर ओके सुसरे का नाम कंवर सिंह सै। भाई, जाण तो गई मैं, पर उनका घर तो परले पाने में सै। अच्छा, घणी दूर सै के? हाँ भाई, गांव का बीच में सै, कम से कम आधा किलोमीटर दूर होगा। कोई ना बेबे, तू मन्ने रास्ता बता दे, फिर आगे और किसी तै पूछ लूंगा। ना भाई, न्यू अधूरा काम ना करूं, तू चिंता मत कर, तन्ने उनके घर पहुंचाण का काम मेरा सै। भाई, तू बस 5 मिनट रुक जा, मैं यो काम निपटा लूं, फिर अपणा भाई ने चाय पाणी प्याकर फिर भेजूंगी। ना बेबे, चाय पाणी तो रहण दे, बस उनका घर पहुंचा दे, इतना ही एहसान बतेरा। भाई, तेरा नाम के सै? मेरा नाम तो अनूप सै। अच्छा, मेरा नाम पूनम सै। के करया करे भाई तू? मैं तो पुलिस में सूं, अटेली थाने में ड्यूटी सै। बहुत बढ़िया भाई। भाई, जो तेरी धर्म भाण सै इस गांव में, तो फिर सगी भाण कित ब्याह राखी सै? बेबे, मेरे सगी भाण कोन्या। अच्छा रे भाई, मेरे भी कोई सगी भाई कोन्या। ओहो, तेरी किस्मत भी मेरे बरगी है बेबे। मेरी किस्मत तो तेरे तै भी माड़ी है भाई। तेरे कम से कम कहण नै धर्म भाण तो सै, मेरे तो कहण नै कोई भाई ही कोन्या। कोई ना बेबे, तू आज से मन्ने भाई कह लिया कर। अरे भाई, पक्का? हाँ बेबे, पहले इस गांव में एक भाण खातर आया करता, इब दो खातर आ जाया करूंगा। सच में? हाँ बेबे, इसी एरिया में ड्यूटी है मेरी, अर 10 दिन पहले ही बदली होकर आया सूं। चलो भाई, यो तो और भी बढ़िया हो गया। कने सी ड्यूटी आ रही है, इस बहाने आता जाता भी रहेगा। हाँ बेबे। चल तो, इब अपणा भाई ने पहले चाय प्याऊंगी, उसके बाद ही आगे भेजूंगी। ए, लेट हो रहा सूं, मैं तो इस गांव में काम तै आया था, जब सोचा कि भाण से मिलता चाल लूं। तो कोई बात ना, तेरी भाण ही कहण लाग रही है। बहुत दिनां में एक उम्मीद की किरण जागी है। बचपन तै भाई कहण नै भी तरसूं थी मैं। तेरी भाण कहण लाग रही है तन्ने, बस तू मेरा हाथ तै चाय पी जा, मेरा भी कालजे नै तसल्ली मिल जाएगी। ए न्यू हाथ ना जोड़े, मैं समझ गया तेरे दुख ने। तू जुकर कहेगी वैसा ही कर लूंगा। ठीक सै भाई, चल। आजा। वो तासला ओड़ै क्यों धर आई? ले मैं हटाऊंगी या पल्ली अर तू गोसे घाल ले। ना माँ, मैं गोबर में हाथ ना मारूं, सूंघ आवै मन्ने, तू ए करियो काम तो। ठीक सै बेटी, माँ बाप का घर में सै ना, इतने ले ले मौज, कर ले अपणी मनमानी। पाछै सासरै जाया पाछै ना, सारे काम करने पड़ेंगे, कोई नखरे ना चाले। ए है माँ, मैं ना करूँ कोई भी काम, मेरा जी करेगा तो मैं कर दूंगी, जै मेरा जी नहीं करेगा काम करण का तो मैं एक गिलास नीन का नीन भी ठा के ना धरूं। बेटी, यो रोब भी माँ बाप के सामने चाले है। सासू सुसरा अपणा हिसाब तै चलावेंगे सासरे में। माँ, छोड़े ना इन बातां ने। तू क्यों सासरा का नाम लिया करे बार बार में, अर क्यों मेरा दिमाग खराब करया करे? पर बेटी, कितने दिन बचेगी सासरा तै? एक ना एक दिन तो उड़ै जाणा ही पड़ेगा। माँ, जो दुख आगे आणा ही है, उसने सोच सोच के मैं इब्बे क्यों दुखी होऊं? हाँ, ना दुखी होवे, न्यू कर, वो तांसला ल्या दे, मैं काढ़ ल्यूं गोसे, भर के चालांगे। पहले काढ़ के देख ले, आले हैं कि सुक्के हैं। ढक राखे हैं ना, सुक्के पावेंगे। फिर भी मैं न्यू कहूँ, तू ध्यान तै करिए, सांप सपोलिया निकलण का भय रहता आजकल। ठीक सै, मेरे लड़ जाएगा, तन्ने कलेश करणिया कोई रहवै कोनी, पैंडा छूटेगा। फिर वही बात आगी ना। तू तासला ल्या दे, मेरा सिर तो खावे ना, गोसे घाल के ले जाऊंगी। ले आऊं तो काढ़ ले बे। ए पूनम, थारे घर में कोई कोन्या के? घर इतना बड़ा, अर माणसां का टोटा क्यों बेबे? ना भाई, सब सै मेरे घर में, सास, ससुर, ननद, देवर अर घर आला। फिर कोई दिखता तो कोनी? भाई, सारा अपणा काम धंधे लाग रहा सै। सासू और ननद जा रही होगी आस पड़ोस में, अर बाबू हर खेत में जा रहा है। ठीक सै बेबे, फिर तो तेरे घर में सब सै। हाँ भाई, सुसराड़ में तो सब सै, बस पीहर में एक बाबू बाबू है। माँ ने भी गुजरे कई साल हो लिए। अच्छा है, तन्ने भी जिंदगी में सुख कम अर दुख घणे देख राखे सै। आज ये भाभी किस माणस ने बिठा रही है? यो तो इनके रिश्तेदार भी कोनी लागे। मैं तो इनकी पूरी रिश्तेदारी ने भी जाणू हूँ। अर यो माणस तो गांव का भी कोनी लागे। मने नू लागे अक भाभी ने किते टाका फिट कर लिया। यो तो ताजा खबर सै। हाँ भाई, नू ही है। हर साल सामण ताना सुण सुण के निकले है मेरा। भाई ना होण का दुख यो है। कोथली, सीधे अर राखी का टेम पे किसका नहीं देखूं मैं। हर त्योहार मन मार के निकल जाए है मेरा। कोई ना बेबे, इब तन्ने कदे भी किसे भी मौके पे मायूस होण की जरूरत ना है। मन्ने तेरे से मोबाइल नंबर दे दिया से, जब तेरा जी करे फोन कर लिए। ठीक से भाई, कर लूंगी। भाभी। भाई, यो देवर से मेरा संदीप। राम राम जी। राम राम जी। संदीप, आज तो यो मेरा धर्म भाई से। अच्छा भाभी। बेबे, मन्ने पुजार के भी जाणा है, घणी वार होगी उरे। हाँ, तो फिर संदीप छोड़ आवेगा तन्ने, यो जाणा है उनका घर। किन के जाणा है भाभी, बता मन्ने। देवर, ऊपरले पाने में ताऊ कंवर सिंह ना है, उनके जाणा है भाई ने। ठीक है, छोड़ आऊंगा, जाणू हूँ उनका घर तो मैं। भाई की धर्म बाण ब्याह राखी है उस घर में। अच्छा। ठीक से बेबे, चालूं सूं मैं। ठीक से भाई। ले। भाई, के जरूरत है इनकी, रहण दे ना। ए, ये भाई बन गया तो फर्ज तो पुगाणा ही पड़ेगा। जो तेरा नेक बने है वो तो देणा ही पड़ेगा। ठीक से भाई। आ जाओ जी, चालां। संदीप, बाइक लेके जाइए, दूर पड़ा है उनका घर। बाइक बाहर ही खड़ी है भाभी। ठीक से, तो फिर जाओ। आ जाओ। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्रिया, तन्ने एक भाण का दुख समझ्या अर मेरे ते तन्ने एक भाई दे दिया। किमे भी काम ना करवाया, गेल गई डाला सी हालदी आगी। स्याणी ना बने माँ, करवाया था काम। रहण दे, आप काढ़ के आई हूँ गोसे। ताई राम राम। राम राम भाई। ताई, थम दोनों माँ बेटी बाहर हांडो, तो घरां कौन सै? घरां मेरे भाई और भाभी हैं। ताई, तन्ने नू बेरा है, भाभी घरां अकेली सै और उसके साथ कोई और भी सै? और कौन होगा थारे? ये तो वा एकली होगी। जनक खेत में नहीं गया, संदीप बाहर जा रहा है और तेरे ताऊ इब गाम में गया है। ताई, तू मन्ने नू बता, थारे धोरे कोई इसा जुगाड़ सै जिसते खून साफ हो जा? क्यों रे अमित, पागल हो गया के? किसका खून साफ करवाणा है? बावली बावली बात ना करया कर सारी हाण। अच्छा, मैं बावली बावली बात करूँ हूँ? जो बात मैं थारे ते बताऊंगा ना, वा बात सुन के थारे कानां में ते अर आँख्यां में ते खून झरण लाग जाएगा। अरे, तू क्यों रस्सी का सांप बनाण लाग रहा है? साफ साफ बोल दे ना किमे कहणा हो वो। और के माँ, आया जब का नू ओली सोली बात बेंडण लाग रहा है। ताई, मन्ने मेरी भाभी के गेल्या घरां कोई ओपरा माणस देख्या है। हाँ रे अमित, किसी बात करण लाग रहा है? तन्ने बेरा भी तू के बोले है? माँ, इसका दिमाग ठिकाणा सिर कोन्या। एक जुत्ती मारूंगी ना तो सब किमे तार सही हो जाएंगे तेरे। मैं तो सही ए कहण लाग रहा हूँ, और जब थार में सच्चाई सुणन की हिम्मत कोन्या, तो बेशक बात ने कानां पर तै तार दो। पक्की बात सै ना अमित, तन्ने अपनी आँख्यां ते देख्या है ना, और जै बात झूठ पाई तो देख लिए फिर। तमन्ना, मैं सच कहण लाग रहा हूँ, अगर मैं झूठ बोलूँ तो मन्ने मेरी माँ की कसम। चाल माँ, तावली चाल, या तो नाक कटगी। चल, उसने मैं बताऊंगी आज। हाँ, जाओ, जाओ, संभाल लो उसने। मैं तो फ्री फंड में लोगां का घर बचाता हांडू हूँ। जिस दिन इस दुनिया ते जाऊंगा ना, कम से कम 1000 लोगां के घर टूटने ते बचा के जाऊंगा। या वादा है मेरा। चल, देख उस कुलछणी ने कड़ै है वो। चाल माँ, तावली चाल, आज तो रंगे हाथ ही पकड़नी है। हाय कुलछणी, कौन बुला था तन्ने म्हारे पाछे ते? कित सै तेरा यार, निकाल उसने बाहर। के बोलो थम? कौन यार? किसका यार? घणी सूधी ते बनण की जरूरत ना है। हमने सब बेरा लाग लिया कि तन्ने म्हारे पाछे ते घर में ओपरा माणस बुलाया है। तू जितनी सूधी बन के दिखावे है ना, उतनी सूधी सै कोनी। वा कहावत तो तन्ने सुनी होगी, सीधी छिपकली मच्छर घणे खावे, वा ए सीधी छिपकली है तू। मैं कोई थारी दुश्मन हूँ के, जो मेरे प्रति इतने भूंडे बोल बोलण लाग री थम? हम तो साची ए कहवां हां, इसमें भी म्हारी गलती है के? तू बोल पड़ ना साच। माँ, एक बार सोच के तो देखो, के बोलण लाग रहे हो थम? मैं इस घर की बहू हूँ और थम मन्ने ही बदनाम करण लाग रही हो। जब तू काम ही बदनाम होण के करे है, तो शाबाशी कौन देगा तन्ने? नू बता, म्हारी के गलती है? तू हमने बदनाम करण लाग रही गाम में, म्हारी नाक कटण लाग रही, उसका के? माँ, आज तक मैंने ऐसा कोई काम ना करया है जिसते थारी नाक कटे या फिर नाड़ नीची हो। माँ, या के माने है? चोर कदे भी चोरी करके नू ना कहवे कि मन्ने चोरी करी है। ये नू ना बतावे, नू कर, पकड़ इसे। माँ, माँ, के करण लाग रही हो? बता नहीं बे। माँ, माँ, हाथ जोड़ूं, छोड़ दे मन्ने। बता, कौन बुला था म्हारे पाछे ते? बता दे। माँ, ऐसा कुछ भी कोनी। जो थम सोचण लाग रहे हो। माँ, या नू ना बतावे, इसने गोड़ियां तले लेणी पड़ेगी। तुम मेरी एक बार बात तो सुनो। माँ। बता। माँ, छोड़ दो मन्ने, एक बार थम मेरी बात तो सुन लो। जब मैं थमने गलत लागूं ना, तो फिर बेशक मेरी नाड़ तार दियो। हाँ, तेरी सुणन में रह जाएंगे हम। माँ, आज कुछ ना सुणनी इसकी, सही खोट में फंस रही है, सही रिमांड ले ले इसकी। एक तो खोट करे, ऊपर तै सफाई देवे, नंगे बुच्चे घरां की। तन्ने जाणदी कोनी मैं, अक तू पीसा खातर कुछ भी कर सके है। माँ, इसे गंदे इल्जाम तो ना लगाओ। थमने मेरे ते इतनी खुन्नस है के, जो मन्ने बदनाम करण खातर कुछ भी कर सको हो थम? हाँ, हमने तो बस यो ही काम रह गया ही भाई। जिसने थम मेरा यार बताण लाग रही हो, एक बार उसकी सच्चाई तो सुन लो। हमने कुछ ना सुननी, बता दिया ना तेरे तै। रुक जा बेटी, हाँ बोल, बता क्या सच्चाई है? जिसने लेकर थम मेरे ऊपर गंदे और बेहूदे इल्जाम लगाण लाग रहे हो ना, वो धर्म का भाई है मेरा। देख माँ, इसने सुन ली सच्चाई, इसने तो एक पल में रिश्ते बदल दिए। तू हमने बेवकूफ समझ रही के, जो तेरी बात मान लेंगे हम? इब तो थम मेरी बात का यकीन कर लो, इब तो सच्चाई बता दी मन्ने थारे ते। बेरा है हमने, तू कितनी चालाक है, तू इसी इसी बात एक मिनट में घड़ सके है, तेरी एक भी बात पे यकीन ना करां हम। कड़ै वो तेरा धर्म का भाई? जै इसा ही तेरा धर्म का भाई था, तो तेरे एकली धोरै क्यों आया वो? म्हारे तै क्यों नहीं मिल के गया? दिखा ना हमने, कड़ै है। माँ, वो घेर में आया था पूजा घर का पता पूछण, और बात बात में उसने बेरा लग गया कि मेरा कोई भाई ना है, तो उसने मैं भाण बना ली और वो मेरा धर्म का भाई बन गया। कहानी तो बढ़िया है, किस राइटर पे लिखवाई है? सही कहो है बेटी, मैं तो न्यू सोचूं थी अक तेरे में दिमाग नाम की चीज ए कोनी, पर तू तो कहानी बहुत बढ़िया बढ़िया बनावे है। जे थमने इब भी मेरी किसी बात पे यकीन ना है, तो मैं और के करूं? मैं थमने छाती पाड़ के तो दिखा कोनी सकती। इंसान हूं मैं, हनुमान कोनी। शकल सूरत तै तो सुरपंखा है, चाली हनुमान बनन। थमने मेरी बात माननी है तो मानो, और जे ना माननी तो मैं के कर सकूं हूं? पर जो बात थी, वो मैंने दी थारे ते बता। ए, तेरी कहानी बहुत हो ली, कान खोल के सुन ले। जे आज तक कोई गैर मर्द म्हारे पाछे तै इस घर में दिख भी गया ना, तो तेरी खैर नहीं। आज तो पिटाई पिटाई करी है, और आगे टुकड़े टुकड़े करके आंगन में गाड़ दूंगी, सोच लिए। लास्ट वार्निंग है या, आगा तो तेरी कोई कहानी ना सुनी जाओगी। आजा बेटी, और तू काम कर ले घर का सड़ सड़, कदे रोटियां ना आधी रात कर दे। मैं किते गई ना हूँ, उड़े हूँ। ताऊ राम राम। राम राम भाई। कित घूमे आया? भाई कित घूमूं था, गाम में गया था प्रेस में, थोड़ी देर ताशां धोरै बैठ लिया, टेम पास हो गया। ताऊ एक काम था, करे तो। बता भाई, के काम था? जब करे तो बताऊं ताऊ। अरे तो भाई मेरे तै होण का होगा तो करूंगा। ताऊ किम पीसां की जरूरत थी। बता भाई, कितने रुपये चाहिए हैं? ताऊ, न्यू थी रक्षाबंधन का त्योहार आण ला रहा है, बेबे धोरै जा के आऊंगा, बस उस्से के धोरै आण जाण का खर्चा चाहिए था। फिर न्यू बता, 500 रुपये दे दूं? ना ताऊ, 500 की तो मिठाई अर पोंच ही आ जाएंगी। फिर न्यू था संदीप आली बाइक लेके जाऊंगा ना, तो उसमें तेल भी डलवाना पड़ेगा। भाई, ले मेरे धोरै तो हजारें रुपये पड़े सैं, सारे ले जा तू। ठीक सै ताऊ, ले ये तो दे, किमी कमी रहेगी तो किसे और पै ले लूंगा थोड़े बहुत। ठीक सै बेटा, तू तेरा काम तो चला। ताऊ बहुत बहुत धन्यवाद थारा, थम मेरा क्यूकर ना क्यूकर काम आते रहे हो सदा। बेटा इसमें धन्यवाद की के बात सै? गाम राम, अड़ोस पड़ोस में मित्र प्यारा और के काम आया करे, इसे दिन खातर काम आया करे। फिर भी ताऊ, बचपन तै थारा मन्नै बहुत सहारा है। बाबू मन्नै छोटे से छोड़ के गुजर गया था, माँ बीमार रहवै है, काम धंधा कुछ है नहीं, दिहाड़ी मजदूरी करके काम चलाऊँ हूँ, वा किसे दिन मिल जाए, किसे दिन ना मिले। कोई बात ना बेटा, इन बातां तो छोड़ तू। अर देखे छोरी के जा आ, इसे दिन की बाट देखी जा सै, बेबे के जाणा जरूरी है बेटा, ये बात तो न्यू चालती रहेंगी, जा आ तू। ठीक सै ताऊ, राम राम। अच्छा भाई, राम राम। भाई। हाँ बेटा। ले, ये 2000 रुपये। आज क्यां के दे है रे? ए माँ, वो अमित नै हाथ उधारे लिए थे, तो आज उसने दिए मेरे ते खेत में था जब। अच्छा। हाँ। महाराज जनक। हाँ। अब तो चाला ही हो गया भाई। क्यों हो गया माँ? अमित ते बात याद आई, उसे ना बताई, मेरे ते अर तमन्ना ते। अरे भाई, आ गया तू? हाँ। तेरे ते एक बात बतानी थी। हाँ बेटी, वाही बात बताऊं थी। क्यों हो गया, बात तो बताओ। बता माँ। बेटा, मैं अर तमन्ना दोनों बटोड़ा में जा रही थी और पाछे तै पूनम अपने घर में किसे पराए माणस ने बाड़ रही थी। हैं? के कहे है माँ तू यो? हाँ भाई, माँ सही कवे है। अमित ने देख्या यो सारा सीन। जब हम घरां आवां थे ना, तो अमित ने ही बताई थी म्हारे तै ये बात। अच्छा, फिर पूनम के बोली? उसने भी हाँ भर ली, अक हाँ आया था, पर वा तो अलग ही कहाणी बतावे है म्हारे तै। के कहाणी बतावे है? अरे और के है उस धोरे कहण ने, बेहूदी न्यू कह सै अक मेरा भाई था। झूठ बोल रहा है, आज तक तो किते ना उसका भाई था, इब रात रात में कित आ गया उसका भाई? भाई, या तेरी बन्नो किते का ना छोड़े आप ही ने, कलंक लगवा के छोड़ेगी। भाई जनक, उसने समझा ले, ना कदे न कदे इसा कांड करेगी, हमने गाम में रहण जोगे ना छोड़े। गाम गाम में ना माँ, धरती पर रहण जोगा ना छोड़ेगी। कित सै भाई? वा भीतर पड़ी। इब आवेगा असली मजा। सही कही, पाट्टा का बेरा, देगी ना जवाब। के सै जी, हाथ क्यों ठाया मेरे पे? तू म्हारे कुणबे की अर्थी ठाण के काम करण लाग रही, मैं तेरे पे हाथ भी ना ठाऊं के? के कर दिया मन्ने? अपना मुंह काला करके मेरे ते पूछे मन्ने के कर दिया, अपने भीतरले ने पूछ के करया तने। मन्ने ऐसा कुछ ना करया। घणी स्याणी समझे खुद ने, हम तो बावले सां, कांड करके नादान बण के नाटक ना करे, समझी? बाहर ने चाल तू। जी मेरी बात तो सुणो, मैंने कुछ ना करया। तू बाहर ने चाल। सुणो तो सही। जी मैंने किमे ना करया। बेरा है मन्ने, जिसने थारे कान भरे हैं। मेरे किसे ने कान ना भरे, इब तेरी सच्चाई सामने आ गई तो मेरे कान भर दिए किसे ने। बन्नो राणी, कितने बहाने बना ले, कितने नाटक कर ले, इब तेरी फंटिया में कोई ना आवे। भाई, या देख तने कितने साल तक पागल बनाने लाग रही है। आज तक एक बालक जाम के दिया इसने? ओए, सही कहे, मेरे तो या बात याद ए ना थी। दूसरा आदमी का चक्कर म्हारी वंशवेल ने रोक रहा है, इसका मतलब तो। सही कहे है माँ। कलमुही कुलच्छणी, जी लेण दे मन्ने कोई दिन, क्यों मन्ने बेमौत मारे है? स्याणा, मैं थारी घर आली हूँ, कम से कम मेरे पे इतना यकीन तो रखो। अच्छा, तेरा यकीन कर लूँ? अरे ये घर में इतने माणस है, ये झूठ बोल रहे हैं के? एक तू ही साची है। मन्ने बस इतना बेरा है कि मैं सच बोल रही हूँ। मैंने ऐसा कोई काम ना करया जिसतै आपकी बदनामी हो। भाई जनक, इसकी घणी ना सुणे, ये तो पिटाई तै बचण की मारी रो धो के करके नाटक अर एक पासा हो सै। ढूंढ रहा हो इसने तो। हाँ भाई, इसके मगरमच्छ आले आंसू है, या जब की जब ढोंग करण लाग जा है। बेटा जनक, मैं तै न्यू कहूँ, इसी बदकार लुगाई ने घर में रख के के करेगा? इन्हें घर तै काढ दे, अपने काम की कोनी आ, बहू और आ जाएगी, पर कलंक लाग गया ना, सारी जिंदगी कदे नहीं धुपे। हाँ माँ, तू सही कहे है। चल, इस घर तै निकल तू ही बस। ना जी, क्यों लोगां की बातां में आके अपना घर ने उजाड़ो हो? तू भी कितना इस घर ने बसा रही, कांड सारे करने हैं, पर शुद्धि बनी रहे है। जी, इसी कोई बात कोन्या। तेरे तै कह दी ना, निकल ही बस। जी, मैं आपके पैर पड़ूं हूँ, ऐसा ना करो। नू ना जा बेटा, या पकड़ के चोटी बाहर मार भगा के ने। जी, बहुत पछताओगा, मेरी सही में कोई गलती ना है। गलती तो म्हारी है, जो इतना सब किमे होया पाछे भी तने घर में राखण लाग रहे हाँ। भाई, काढ दे ना इसने घर ते बाहर, क्यों टाइम लगाण लाग रहा है? चल तू खड़ी हो, निकल इस घर ते बाहर। ना, छोड़ दो मन्ने। भाई, भाभी, के बात होगी? देवर, देखे ना, तेरा भाई मन्ने घर ते बाहर काढण लाग रहा है। जनक भाई, इसा काम क्यों करे है तू? अरे तन्ने ना बेरा, अपने पाछे ते या के गुल खिलाण लाग रही है। देवर, तू बता ना, समझा इन्ने, तन्ने तो सारी बातां का बेरा से ना। इसने के बेरा है? तेरे ढंग ते एक दिन सारे गाम ने बेरा पाट जागा, अर यो गाम म्हारे मुंह पर थूकेगा। जनक भाई, किमे बात भी हुई होगी जो तू भाभी ने घर ते बाहर काढण चाल पड़या। ए रे संदीप, तू भी छोटा है और घर के मसले में ना ही पड़े ना तो ठीक रहेगा। माँ, इतना भी छोटा ना हूँ जितना तू बना रही है मन्ने। भाई, जब तन्ने इसकी करतूतां का बेरा लागेगा ना, तो तू भी नुए कहेगा, अक इसकी इस घर में कोई जगह ना है, निकालो इसने भी। बात भी बताओगे कि नुई गोल गोल घुमाओगे? भाई, आज या घर में गैर मर्द गेल्या थी, और चाले की बात तो या, उस टाइम घर में अपने मां ते कोई ना था। भाभी, भाई के कहने लाग रहा है? संदीप, ये गैर मर्द उस माणस नै कहवै है जो मन्नै भाई बणाया है, जिसनै तू पुजार के छोड़ के आया था। अच्छा, तो इसका मतलब भाभी इनकै गलतफहमी हो रही है, तो इनकी गलतफहमी दूर कर देती। कोई मेरी बात मान्नै भी, मन्नै तो या बात हजार बार बता ली, पर कोई भी एक सेकंड भी मेरी बात का यकीन ना करै। भाई जनक, वो कोई गैर माणस ना था, बहुत बढ़िया माणस सै वो। तू क्यूकर जाणै भाई उसनै, जो पराए माणस की इतनी मेर लेण लाग रह्या? भाई, भाभी नै मिलवाया था वो मेरे तै, अर मैं उसनै पुजार के घर छोड़ के आया था, तो रास्ते में बतलाते गए, इतना तो बेरा लाग ही जा माणस का। अच्छा, इसनै कह दी अक वो इसका भाई है अर तन्नै मान ली, पर हम क्यूकर मान ल्यां अक वो इसका भाई है? माँ, बहम की के कोई दवाई होया करै? चल ठीक सै, मान लिया कि वो इसका भाई सै। 5-7 दिन में रक्षाबंधन का त्योहार आण लाग रह्या है, अपणा आप दूध का दूध अर पाणी का पाणी हो ज्यागा। हाँ, जब देखूंगी तेरे भाई नै, अक सलूमण नै वो पूंछी बंधवाण आवैगा के नहीं। बात सुण ले, जै वो सलूमण नै पूंछी बंधवाण नहीं आया, तो तेरा तसल्ली बख्श इलाज बांधूंगी, सोच लिए। मेरा भाई कोई ऐरा गैरा माणस ना है माँ, पुलिस में लाग रह्या है वो। मन्नै के बेरा था वो इसका भाई सै, मैं दे दिया बात, माँ नै तमन्ना नै बताई थी। माँ, तमन्ना, थम कुछ बोलण तै पहली सोच समझ भी लिया करो, नू भी देख लिया करो किसके बारे में के बोलण लाग रहे हो। पर म्हारे तै तो उसनै इतना बताई थी, हम के करदे फेर? भाई, जब घर में गैर माणस आवेगा तो एक बार तो दिमाग में गलत ख्याल आवेंगे ना। संदीप, जै तू थोड़ा सा पहले आ जाता तो कम से कम मेरे पे इतने गंदे लांछन तो ना लागते और ना मेरी इतनी पिटाई होती। भाभी, मन्नै के बेरा था या कहाणी बण ज्यागी। मैं तो उसनै छोड़ के स्टेडियम मां नी चला गया था, उड़ै बाळकां धोरै बैठ गया, फेर टेम लाग गया मन्नै। चलो ठीक सै स्याणी, माफ कर दे, जो भी होया है वो गलती तै होया है। ठीक सै जी, आग्गै तै इसा ख्याल अपणे मन में ल्याण तै पहले 100 बार सोच लियो। माँ, थम भी थोड़ा सोच समझ के रह लिया करो, सारी हाण यही बात मत रख्या करो दिमाग में। माँ, संदीप भी ज्ञान देणिया हो गया। कोई बात ना बेटी, आज आपां गलती में हां, कदे न कदे या भी गलती में फंसेगी। ठीक सै, छोड़ इब इस बात नै, घणी दिमाग पै ना लिए तू भी। बाबू, तेरी बेटी बिना भाई का हमेशा दुखी रही है, पर इब मन्नै भी अपणा धर्म का भाई मिल गया। अच्छा बेटी, कौण सै अर कड़ै का सै? अनूप नाम है उसका, पुलिस में लाग रह्या है। बाकी गांव का नाम तो ना पूछा बाबू मन्नै। चल ठीक है बेटी, तन्नै बढ़िया लाग्या ना? हाँ बाबू। चलो ठीक है बेटी, इब तेरी राखी नै भी एक कलाई मिल जाएगी। हाँ बाबू, इब की बार तो औरां की ज्यों मेरा भी रक्षाबंधन मनेगा। ठीक सै बेटी, ध्यान तै रहिए। संदीप, तेरी तैयारी किसी की चाल रही है? ठीक चाल रही है बाबू। तू फार्म फुर्म भरता रहा कर। ताऊ राम राम। राम राम भाई, योगी आ जा। आज कित तैयार हो रहा है? कित ना, रक्षाबंधन नहीं सै के आज, और मेरे लिए बेबे आण नहीं पाई, तो राखी बंधवा के आऊंगा। चलो बढ़िया है। चाय पी लो। ताई राम राम। राम राम भाई। आ रै योगी, तू भी आ रह्या है के? मैं तो चाह के दो ही कप ले। कोई ना ताई, चाह तो मैं पी के आ रहा हूँ। अरे एक कप और पी ले भाई, के उरै भी पी ले एक कप ले। बस ताऊ, फिर दूर जाणा है, नू है, लेट हो जाऊंगा फिर, मन्नै आज वापिस भी आणा है। अच्छा। आ रै योगी, तेरी माँ का के ज्ञान है इब? ताई बीमार तो रहवै है, नू है संभाल तो राखणी पड़ै सै, कल्ली ना छोड़ सकते घणी देर। ध्यान राख्या कर बेटा, तेरे तो वा ए सै एकली। हाँ ताई। ठीक सै, बाइक की चाबी लेण आया होगा। हाँ यार, बाइक की चाबी लेण आया था मैं। ले। चल भाई, धन्यवाद तेरा। ठीक सै ताऊ, चलूं। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। हाँ, ठीक सै ताऊ। अरे, क्यों लोगां के हाथे अपनी मोटरसाइकिल तुड़वावै तू? माँ, फिर के हो गया? योगी अपणे भी तो काम आवै है बहुत। स्याणी, शरीफ बाळक सै, गरीब ब्योंत सै, यो म्हारे काम आ जा, हम इसके काम आ जा, इसमें गलत के सै? गलत तो कुछ कोनी, पर मोटरसाइकिल तो अपनी टूटै है ना। नू कुछ ना होता माँ, सारी हाण नू मत ना करया कर। हाँ, कुछ ना होता। एक तो घर तै मोटरसाइकिल टूटै अर तेल बळो न्यारा, तेरे के गोजी तै लिकड़ै है? तू तो मेरे धोरै आवैगा छोटा मुंह करके, दिए म्ह 200, दिए म्ह 400, तेल घलवाण नै रपिये ले जा अर बाळे लोग। अरे तो न्यू काम आवणिये माणस के काम आया जाया करे सै। ठीक सै, काम आए जावे। तौळा चा पी ले अर मिठाई का डब्बा लिया, वा तमन्ना पूंछी बांधण खातर बाट देखे है। ठीक सै माँ, ले आऊंगा। इब देखूंगी, पैदल जागा, मोटरसाइकिल वो ले गया। तो कोई ना, फिर क्या हो गया, पैदल चला जाऊंगा। तू भी मांग ले, ये किसे की दिखा, कोई देवे के? अरे इसकी तो आदत सै, तू बेटा चाय पी के लिया भाज के जा। यानी कित की तैयारी कर ली, सुबह सुबह तैयार होने लाग री। आप भूल गए, आज रक्षाबंधन सै, इस करके तैयार हूँ मैं तो। फिर तेरा कौन है और कौन आवैगा जिसकै तू पूंछी बांधेगी? आप नू क्यां तै बोलो हो? तो और के बोलूं, रक्षाबंधन का त्योहार खातर भाण भाई का होणा जरूरी होया करे। अर तू भूल गई के तेरा भाई है कोनी? मेरा धर्म भाई तो सै, जो थोड़े दिन पहले ही बण्या है। अरे ओ पागल, न्यू तो देश हांडे है भाई भाण बण्या, पर निभाणे के टेम पे कोई ना आता। ना श्याणा, मन्ने पूरी उम्मीद सै, मेरा भाई जरूर आवेगा। मन्ने तो ना लागदा, न्यू एक दिन का भाई बणेड़ा पूंछी बंधवाण आवेगा। आवेगा, क्यों कोनी आवे? मन्ने मेरे भाई पे अर भगवान पे पूरा भरोसा है, वे मेरा रक्षाबंधन सूना कोनी जाण देवे। तू हो रही है बावली, क्यों फालतू के फंड करे है? ले, फेर होगी ना शुरू। आपने मेरे भाई के बारे में ये बात ना कहनी चाहिए थी। तू नू करे, रोटी पाणी बणा दे, मैं फिर खेत में जाऊंगा खा के। ठीक सै, बना दूंगी। बना दे, कदे वरे आंसू लटकाती रहे। तमन्ना, होगी के तेरी तैयारी? हाँ माँ, मेरी तो तैयारी हो रही है, पर वो जनक की बाट देखूं, आया तो ना है। माँ, बुलाओ ना उसने। भाई, सै तो भीतरे वो। जनक रे, ए जनक, ए आ जा नै, तमन्ना बाट देखण लाग री पूंछी बांधण की। हाँ माँ। आजा भाई, मेरे कानी आजा। ले। ओहो, 500 का दे दिया। ले, मिठाई आपे खा ले। 1000 रुपये? हांसे के है, 500 रुपये दिए हैं। तो यो तो कमावै है, मैं के नौकरी लाग रहा हूँ? अर फिर यो ब्याह होड़ा कोनी, तेरे क्यां का खर्चा सै, इसका तो बहू आधा हिसाब ले ले है। इब आरती करूंगी दोनों की साथ। हाय बहू, के कर रही है यो? कुछ ना माँ। जब तेरे न्यू बेरा, तेरे आगे पाछे किमे कोनी, तो यो के सांग रचा री है? माँ, मेरे धर्म का भाई सै, मैं उसकै राखी ना बांधूं? कित सै वो तेरा धर्म का भाई? मेरी आँख खराब सै, अक मन्ने कम दिखे है? माँ, वो जरूर आवेगा, तू देख लिए। इब तो न्यू कर, खड़ी होके अर काम लाग जा, जब आओगा ना, जब देख लेंगे। ठीक सै माँ, करूँ हूँ। इतना टेम ना है मेरे धोरे, खड़ी हो ले अर लाग जा काम। माँ, आज ये काम ना करे के? ए बेटी, काम की कहण आई थी मैं इसने, जे उठ ले तो। क्यों, या क्यों ना उठेगी? इसकी क्या हिम्मत है? खड़ी हो। तमन्ना, के करे है, पागल है के तू? पागल मैं कोनी, पागल तू है। सबेर की सज धज के बैठी, कोई देखण आवे तने? सही कहो है तमन्ना, न्यू कोनी उठे या। उठ, चल खड़ी हो। माँ, खड़ी हो। तमन्ना, छोड़ दे मन्ने। छोड़ दे तमन्ना। चल ना, के धंधा पीट ले किमे। माँ, तमन्ना, छोड़ दे मन्ने। तो ना, ना छोड़, आज तेरा रोज का नाटक हो गया। पूनम है, बेबे पूनम है। माँ, देख्या, वो आ गया मेरा भाई। भाई, आ गया तू? हाँ बेबे, आज के दिन ही ना आऊंगा तो कब आऊंगा? माँ, यो तो सच में आ गया। हाँ ए। ए, के हाल बना रख्या सै यो? कुछ ना भाई, बस काम के लाग रही थी। अच्छा, ले, जल्दी से पाउच बांध दे, फिर मन्ने ड्यूटी पे भी जाणा है। हाँ भाई, अभी ले आऊँ। भाई, या मेरी सासू अर या मेरी ननद सै। राम राम जी। राम राम। जा तमन्ना, पाणी ल्या तावली। ले आऊँ सूं माँ। मैं भी राखी की थाली ले आऊँ। हाँ, तावली ल्या बेटी। बैठ बेटा। और बेटा, ठीक ठाक सै सारे? हाँ माँ जी, ठीक सै। अच्छा, न्यू बता, कड़ै है तेरी ड्यूटी? अटेली थाना में ही सै माँ जी। बहुत बढ़िया भाई। अरे संदीप, यो कौन आ रहा अपने? भाई, यो ही तो है भाभी का धर्म भाई। अच्छा। हाँ। राम राम जी। राम राम जी। लो जी, पाणी पियो। ले भाई, राखी बंधवा ले। ये छोटो सो भोरो दिए। खा ले ना भाई। भाई, इतने? ए, इतने किमे ना है, तेरे ही भाग का सै यो। जिस दिन से मन्ने तू धर्म भाण बणाई थी ना, उस दिन तै मेरी नौकरी में बढ़ोतरी होण लाग रही सै और मेरा नाम प्रमोशन खातर ऊपर भी जा लिया। अच्छा। और भगवान ने चाही ना, तो जल्दी पोस्ट भी बढ़ जाएगी। चलो बढ़िया सै भाई, भगवान तन्ने नू ही तरक्की देवे। हाँ जी, इस बहाने म्हारी भी ऊपर तक पहुँच हो जाएगी। हाँ बेटा, म्हारी तो यही दुआ है कि तू खूब तरक्की करे। हौलदार साहब, आप उरे किस तरह? भाई, ये ससुर जी हैं मेरे। राम राम जी। राम राम जी। बाबू, यो अनूप सै, पूनम को धर्म भाई, आज पूंछी बंधवाण आयो है। अच्छा, आज तो फिर आणा ही था भाई। ठीक सै जी, मैं भी चालूं सूं। भाई, आते रहिए। ठीक। हाँ जी, जब जी करे चक्कर मार लियो। ठीक सै संदीप। इनकी के जरूरत थी? ठीक सै जी, चालूं सूं मैं। अच्छा जी, राम राम। माँ, देख्या मेरा भाई? बस बेटी, सब समझ गई मैं। हम ए गलत थे, तू सही थी। हाँ भाभी, म्हारी गलती थी सारी, तेरी तो कोई गलती ना थी। नुए ताने मारे तेरे तै अर गलत साबित करण की कोशिश करी, हमने माफ कर दिए। कोई बात ना माँ, जो कुछ भी होया अनजाने में होया है। हमने माफ कर दिए। तेरा भाई ना होण पे हमने बहुत गंदे गंदे इल्जाम लगाए तेरे पे। हर वा कोशिश करी है जिस तै तन्ने तकलीफ पहुंचे। हो सके तो माफ कर दिए। हाँ स्याणी, तड़कै बहुत गलत करया हमने तेरी गैल। तू सही निकली, हम गलत। तेरा भाई भी आया और पूंछी बंधवा गया तेरे कना तै। जी, आप सब माफी मत ना मांगो मेरे पे। आज तो मैं वही बहुत खुश हूँ, मन्ने मेरा भाई मिल गया और मेरा रक्षाबंधन का त्योहार मन गया। हाँ भाभी, एक दिन आगे तेरी कदर होणी थी और वो दिन आज का ही है। बेटी, आज के बाद तू अपणा आप नै बिना भाई की भाण मत समझिए। हाँ बाबू, कोन्या समझूं। हाँ बेटी, आज तै पाछे मैं भी तन्ने तमन्ना की ढाल लाड प्यार तै राखूंगी।